सांबा जिले दे सब्भै नौ ब्लाकें च बीडीसी चुनाएं च चुनोए दे चेयरमैन, चेयरपर्सन्स गी नंदनी हिल्स सांबा च हलफ दोआया गेआ। असिस्टेंट कमिशनर डेवलपमेंट सांबा सिद्धार्थ धीमान शपथ समारोह च मुक्ख परौह्ने हे। डिस्ट्रिक्ट पंचायत अफसर सांबा पीयूष धोतरा होरें बीडीसी चुनाएं च चुनोए दे चेयरमैन, चेयरपर्सन्स गी हलफ दोआया। साढ़ा इ'यै लक्ष्य ऐ, अस इ'यै आखगे कि बाकी आह्ले बी अस सारे मिलियै चलचै। और में गौरमैंट अग्गें इ'यै अपील करङ कि सानूं जेह्ड़े वादे करा दे न गौरमैंट साढ़े कन्नै, ओह् साढ़े पूरे कीते जान, ताकि अस लोकें गी ज़्यादा कोला ज़्यादा बेनिफिट देई सकचै। असीं कोशिश करांगे गौरमैंट नाल लड़ने दी, जिन्ने बी सानूं कैंह्दे नी वादे कीते न, उ'नें दे पूरा खरा उतरांगे, ताकि क्योंकि अपने ब्लाक दी डेवलपमेंट बद्ध तों बद्ध करा सकिए, यही मेरा लक्ष्य है। डिफरेंट इकोनॉमी हो, वहाँ पे वो अपने will को रिफ्लेक्ट करते हैं और उस will को रिफ्लेक्ट करने के कारण उनकी पॉलिसियाँ, उनकी प्लानिंग बेटर हो पाती है। तो ये एक बहुत ही हिस्टोरिक और ऐतिहासिक दिन है हम सब के लिए। सांबा जिले दे घगवाल ब्लाक थमां जित्ती आए दे बीडीसी चेयरमैन विजय टगोत्रा होरें अज्ज शपथ समारोह च डोगरी भाशा च सगंध चुक्की। शपथ समारोह डीसी आफिस दे कांफ्रेंस हाल च होआ। डोगरी च सगंध चुक्कने उप्पर हाल च मौजूद अफसरें ते लोकें ताड़ियां मारियै स्वागत कीता। डोगरी गी बढ़ावा देना चाहिदा। डोगरी साढ़ी मातृभाशा ऐ, हिंदी साढ़ी दादी ऐ ते डोगरी साढ़ी मां। दादी थाह्र दादी ऐ ते माऊ थाह्रै मां। केड्डी बड्डी गल्ल कुसै ने आखी कवि ने। ते अस अपनी भाशा की भुलचै, अस अपना कल्चर की भुलचै? ते इस आस्तै असें अपने कल्चर गी, अपनी भाशा गी, अपने डोगरा देश गी अग्गें लेइयै जाना ऐ, अपनी कौम गी अग्गें लेइयै चलना ऐ और सारें कट्ठे होइयै देश दी तरक्की करनी ऐ। डीसी आफिस उधमपुर दे कांफ्रेंस हाल च जिले दे 17 ब्लाकें च नमें चुनोए दे चेयरमैन ते चेयरपर्सन्स ताईं हलफ बरदारी समारोह आयोजत कीता गेआ। डीडीसी उधमपुर पीयूष सांगला होरें नमें चुनोए दे मैंबरें गी हलफ दोआया। सरपंच पैंच गी 1.5 साल पैह्लें बी पावर्स हैन ते हून बी बड़ी सारी चेयरमैन गी ते पंचायती राज दे पैंच सरपंच गी बड़ियां पावरां न। ते में एह् आखनी कि 1.5 साल जेह्की पैह्ली बारी जम्मू कश्मीर च एह् जेह्की चेयरमैन दी इलैक्शन होई ऐ बीडीसी, ते हून डेवलपमेंट बी 1.5 साल हर पंचायत बिच होनी ऐ। रजौरी जिले दे 19 ब्लाकें च नमें चुनोए दे चेयरमैन गी डाक बंगला रजौरी च आयोजत शपथ समारोह च शपथ दोआई गेई। डीसी रजौरी मोहम्मद एजाज असद होरें समारोह दी सदारत कीती। उ'नें नमें चुनोए दे चेयरमैन ते चेयरपर्सन्स गी मबारक दित्ती ते मेद बन्नी जे ओह् पंचायती राज गी मजबूत करङन। मेरी एडमिनिस्ट्रेशन रजौरी तों बी विनती ऐ कि ओह् बी इस चीज़ दा ख्याल रक्खन कि जिन्ने बी चेयरपर्सन बने दे न ते उं'दी कोई प्रॉब्लम ना आए डेवलपमेंट कराने बिच। ते साढ़े दिलै इक्कै ख्वाहिश सी कि गरीब जनता दी सेवा कीती जाए। जो बी साढ़े दायरे इख्तियार च होग, साढ़ा इ'यै कम्म होग कि अस गरीबें दी सेवा करां, ताकि जेह्ड़ा कुछ एल्ले तक ओह् लास्ट गरीब कोल नेईं पुज्जा, ओह् पहुंचाने दी कोशिश करगे। मैं समझता हूँ कि पंचायती राज एक्ट के तहत जो three tier model of governance है, उसमें जो सेकंड टीयर है, वो ब्लॉक डेवलपमेंट काउंसिल्स है। पुंछ दे स्टेट स्पोर्ट्स स्टेडियम विच डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन आसेआ हाल इच होए दे बीडीसी चुनाएं च चुनोए दे चेयरपर्सन, चेयरमैन ताईं शपथ समारोह आयोजित कराया गेआ। समारोह च जिले दे 11 ब्लाकें च चुनोए दे छे पुरुष चेयरमैन ते पंज महिला चेयरपर्सन गी शपथ दोआई गेई। समारोह दी सदारत एडीसी शिराजुल हक ते जिला पंचायत अफसर मुखलिस अली ने कीती, जद के डीडीसी पुंछ राहुल यादव होर मुक्ख परौह्ने हे। ग्रास रूट लेवल की डेमोक्रेसी है, वो हमारे यहाँ पर किस तरीके से स्ट्रेंथन हो रही है। फर्स्ट टाइम हमारे यहाँ पर बीडीसी चेयरपर्सन के ये इलेक्शन हुए थे और उसके बाद आज यहाँ पर ओथ टेकिंग सेरेमनी था और मैं उम्मीद करता हूँ कि हमारे जितने भी न्यूली इलेक्टेड हमारे बीडीसी चेयरपर्सन हैं, वो अपने ब्लॉक की सही तरीके से नुमाइंदगी करते हुए उनके डेवलपमेंट के लिए एडमिनिस्ट्रेशन के साथ मिलकर काम करेंगे। और तमाम आवाम को, पंच सरपंच, अहले पुंछ को मुबारकबाद देते हैं और एडमिनिस्ट्रेशन से गुजारिश करते हैं कि अहले पुंछ को सबसे पहले सेल्फ रिस्पेक्ट चाहिए, उसके साथ कोई खिलवाड़ बर्दाश्त नहीं किया जाएगा और इंशाअल्लाह आवाम की मांगों पर हम पूरा खरा उतरेंगे। मैं सबसे पहले उनका शुक्रिया अदा करना चाहती हूँ और इंशाअल्लाह अपनी ईमानदारी से काम निभाऊंगी अपने। भारत दे पैह्ले उप प्रधानमंत्री सरदार वल्लभ भाई पटेल हुंदे जन्म ध्याड़े दे मौके उप्पर बीजेपी दी उधमपुर इकाई आसेआ एकता दौड़ दा आयोजन कराया गेआ। दौड़ च छात्रें, बीजेपी लीडरें ते आम लोकें हिस्सा लैता। दौड़ डीसी आफिस उधमपुर थमां शुरू होइयै गवर्नमेंट हायर सकैंडरी स्कूल बॉयज पुज्जियै संपन्न होई। इस मौके दौड़ च हिस्सा लैने आह्लें देश दी एकता ते अखंडता ताईं सगंध चुक्की। जिला एडमिनिस्ट्रेशन राजौरी आसेआ लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल दे जन्म ध्याड़े दे मौके उप्पर रन फॉर यूनिटी दा आयोजन कराया गेआ। एह् दौड़ डाक बंगला राजौरी थमां शुरू होइयै डीसी आफिस राजौरी तोड़ी होई। डीसी राजौरी मोहम्मद एजाज असद होरें झंडी दस्सियै दौड़ शुरू कराई। दौड़ च बड़ी गिनतरी च छात्रें ते टीचरें हिस्सा लैता। इस मौके निबंध लेखन प्रतियोगिता बी कराई गेई। राष्ट्रीय एकता दिवस। डिस्ट्रिक्ट हैडक्वार्टर सांबा च सरदार वल्लभ भाई पटेल हुंदे जन्म ध्याड़े दे मौके उप्पर रन फॉर यूनिटी दा आयोजन कराया गेआ। बक्ख-बक्ख स्कूलें दे छात्रें दौड़ च हिस्सा लैता। इसदे अलावा जिला एडमिनिस्ट्रेशन हैड्स ने बी मैराथन च हिस्सा लैता। डीडीसी सांबा रोहित खजूरिया होरें दौड़ गी झंडी दस्सियै शुरू कराया। डिस्ट्रिक्ट हैडक्वार्टर थमां शुरू होइयै दौड़ नंदनी हिल सांबा च संपन्न होई। दौड़ च हिस्सा लैने आह्लें देश दी एकता ताईं शपथ भी लैती। में भारत भर में आज रन फॉर यूनिटी ऑर्गेनाइज किया गया है। सांबा में भी उसी उपलक्ष्य में हमने आज यहाँ पे बच्चों को बुलाया है और स्कूल के लोग और डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन के जितने भी मुलाजिम हैं, पुलिस की तरफ से, तो रन फॉर यूनिटी हुआ है। काफ़ी बच्चों ने इसमें पार्टिसिपेट करा है, तो ये कल्मिनेशन पॉइंट है। तो इससे एक अच्छा मैसेज जाएगा कि देश में यूनिटी होनी चाहिए और डिसिप्लिन रहना चाहिए। बार्डर जिला पुंछ दे डिस्ट्रिक्ट हैडक्वार्टर पर लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी जन्म जयंती दे मौके राष्ट्री एकता दिवस मनाया गेआ। इस मौके पुरानी पुंछ स्थित डीसी आफिस थमां रन फॉर यूनिटी दा आयोजन कीता गेआ। दौड़ च बड़ी गिनतरी च छात्रें छात्राएं हिस्सा लैता। दौड़ गी डीसी पुंछ राहुल यादव होरें झंडी दस्सियै रवाना कीता। दौड़ स्पोर्ट्स स्टेडियम पुंछ पुज्जियै संपन्न होई। ये जो हमारा रन फॉर यूनिटी है, ये डीसी ऑफिस से स्पोर्ट्स स्टेडियम पुंछ तक जाएगा और उसके बाद वहाँ पर जो प्लेज, यूनिटी डे की प्लेज है, वो ली जाएगी। इसके बाद हमारा मार्च पास्ट होगा। तो इसके अलावा जो हमारे डिफरेंट डिस्ट्रिक्ट ऑफिसेज हैं, जो हमारे सब डिवीजन ऑफिस हैं, वहाँ जिला कांग्रेस कमेटी सांबा आसेआ साबका प्रधानमंत्री इंदिरा गांधी हुंदी पुण्यतिथि दे मौके इक श्रद्धांजलि समारोह आयोजित कीता गेआ। समारोह च कांग्रेस दे जिला प्रधान सरदार मनजीत सिंह होरें ते कांग्रेस कार्यकर्ताएं पुष्पांजलि भेंट कीती। इस मौके इंदिरा गांधी हुंदे योगदान उप्पर बी लोऽ पाई गेई। इंदिरा गांधी जी ने देश दी खातर अपनी जान दी बाजी लगा के देश दी एकता और अखंडता दी खातर बहुत बड्डी कुर्बानी दित्ती। और इंदिरा गांधी जी ओह् शख्सियत हैं जिन्हें पाकिस्तान गी सबक सिखाया, पाकिस्तान दे दो टुकड़े कीते और पाकिस्तान दी 90,000 फौज जेह्ड़ी ऐ उसी बंदी बनाया और सारे देश गी इक रखने वास्तै उ'नें अपनी जान दी कुर्बानी दित्ती। 123 कंट्री जेह्ड़ी ही, देश च उं'दे चेयरपर्सन बी रेही, इक बड़ी बड्डी उं'दे च काबलियत ही और सारी दुनिया उं'दा लोहा मनदी ही। तां उं'दी बदौलत ही अज्ज सारे अस इक ऐं और सारे, कदें बी कोई देश पर कोई ऐसी गल्ल आंदी ऐ, देश दे उप्पर कोई हमला करने दी कोशिश करदा, देश पर कोई अटैक करने दी कोशिश करदा, सारे धर्म दे लोक किट्ठे होइयै ओह्दा मुकाबला करने, एह् बड़ी बड्डी काबलियत ऐ, एह् उं'दी बदौलत गै।